बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। आबादगार साथियों अस्सलाम वालेकुम। दोस्तों अॼु ही स्प्रे थिए पियो त कणिक खे काहे खे तक़रीबन हिन खे 25-26 ॾींहं थिया आहिनि ऐं वैरायटी जेका आहे सा E107 आहे। त असांजा दोस्त काफ़ी छा कंदा आहिनि जो कणिक वॾी थी वेंदी आहे, देरि थी वेंदी आहे, जॾहिं 40-45 ॾींहं कणिक थींदी आहे पोइ पिया स्प्रे कंदा आहिनि। त इन हालत में कॾहिं बि जेको आहे सो गाह कोन मरंदो। कणिक खे बेस्ट तरीक़ो आहे त गाह जॾहिं मारणो आहे त उहो आहे तव्हां 25 खां 35 ॾींहंनि जे दरम्यान जेको आहे सो तव्हांखे स्प्रे करिणो आहे। यानी कणिक खे 21 ॾींहं ते या 20 ॾींहंनि ते या मतिलबु 18 खां 21 ॾींहंनि जे विच में जॾहिं लॻाइणो ईंदो आहे, लॻाइण खां पोइ 4-5 ॾींहं कणिक खे छॾे ॾिबो आहे त जीअं तव्हांजी पेर सहू थिए। यानी जेकॾहिं असां हिन में हलूं त ऐं पोइ ते जेकॾहिं पेर करे ॾिसूं त असांजी खुड़ीअ में मिटी न चुंबड़े त यानी तव्हांजी जेका आहे कणिक वट में अची विया, उन पोज़ीशन में जेको आहे सो गाह मार दवा जो स्प्रे कयो वेंदो आहे। यानी कणिक नंढी आहे, हींअर तव्हां जेको स्प्रे कंदो उहो डायरेक्ट ज़मीन ते पवंदो ऐं जेको नंढो नंढो गाह फुटो आहे उहो सॼो ख़तमु थी वेंदो। त इन पोज़ीशन में जेको आहे सो असां बि माना 25-26 ॾींहं थिया आहिनि अॼु त स्प्रे असांजो हले पियो, जंहिंमें असां माना इहा बायर क्राफ्ट साइंस जी एटलांटिस ऐं हुन सां गॾु बक्टल यानी नेरो ऐं ब्रॉड लीफ वारी जेका गॾे मिक्स करे ऐं हिकिड़े धक में स्प्रे कयूं पिया। इन खां पोइ वरी हिनखे हफ़्तो खनि ॿियो छॾिणो पवंदो त जीअं इहा सॼी माना गाह बि ख़तमु थी वञे ऐं जेको आहे सो कणिक फुल सुकी वञे। उन खां पोइ वरी जेको आहे सो हिनखे पाणी ॾिनो वेंदो। मजमूई तौर ते जो जेका खाद खुराक आहे उहा असांखे 45 ॾींहं ऐं 40 खां वठी 50 ॾींहं यानी 45 ॾींहंनि जे दरम्यान जेको आहे मुकमल करे छॾिणी आहे। ऐं हिन वक़्तु हाणे जेका हीअ पोज़ीशन तव्हां कणिक ॾिसो पिया, इन में जेको आहे सो DAP ह्यूमिक एसिड तरे में, उन खां पोइ अंगूर ते 1 बोरी यूरिया जी ऐं उन खां पोइ जेको लॻाइणो न अथऊं उन में ज़िंक ऐं यूरिया जी बोरी यानी 2 बोरी यूरिया जी अची वियूं आहिनि ऐं DAP जी हिकिड़ी बोरी अची वई आहे ऐं पंहिंजो उन सां गॾोगॾु ह्यूमिक एसिड ऐं ज़िंक बि अची चुका आहिनि। हाणे बाक़ी हिन जी खाद खुराक में फ़क़ति 2 बोरी यूरिया जो रहनि थियूं, जेके अॼु 25-26 ॾींहं जी कणिक थी चुकी आहे। बाक़ी 20 ॾींहं जेके आहिनि हिन जे दरम्यान इहे मुकमल थी वेंदियूं ऐं कणिक जो प्रोसेस शॉर्ट हूंदो आहे ऐं इन में भाण भितर मुकमल करे छॾिणो आहे। उन खां पोइ जेको आहे सो पोटाश वग़ैरह स्प्रे उहे कंदासीं। बाक़ी जेको आहे खाद खुराक 45 ॾींहं ते इंशाअल्लाह ताला मुकमल थी वेंदी। तव्हां दोस्तनि जी वॾी महिरबानी।